बता। बहुत अच्छा लगिस हे, पारिवारिक पिक्चर हे। ए, लकड़ी नहीं है, ऐसे पकड़, ऐसे निकाल, ऐसे डाल। हवय ओ तेरी। फाइनली 19 दिसंबर से फिल्म लग चुके हे एल्सा घोष के ओ तेरी फिल्म। और देख सकत हव, मैं राजधानी रायपुर के प्रभास टॉकीज में पहुंचे हुआ। इस तरीका से माहौल हे, फिल्म देख के निकलही पब्लिक मन, उमन ला कैसे लगिस फिल्म, ये पूछबो और जानबो और आप मन ला बताए के कोशिश करबो। तो हमारे साथ वीडियो में बने रहो। जय छत्तीसगढ़, जय जोहार। मजा आ गया, मजेदार फिल्म। हाँ। आप मन अब तो दादा भी करही ओ तेरी। आप मन के कमेंट, नया नया कंसेप्ट, आप मन के ना हटके फिल्म बनाओ तो हटके फिल्म मैं देखूं। फिल्म के नाम ओ तेरी, आगे तय समझ ओ तेरी। तो फिल्म बहुत मजेदार। इंटर के पहले थोड़ा लगे आगे का होही, आगे का होही। इंटर के बाद जब फिल्म में बांध के रखे, ऐसे लगे कि और दोबारा जाऊं। फिल्म बहुत बढ़िया है। हमर छत्तीसगढ़ मन के दर्शक मन ला मोर अपील है, जरूर ओ तेरी जरूर देखबे। आप मन तो हमार फिल्म चलावत है ना, और एल्सा घोष के डायरेक्शन, बहुत कमाल के डायरेक्शन, मैं जतका तारीफ करूं कम हवे। देख सकत हव संगवारी हो। बताओ, बताओ भैया, का कहना है, फिल्म कैसे लगी? काम करे हो का फिल्म में आप मन? नहीं, ठीक है, बढ़िया। बढ़िया प्रयास है, बहुत अच्छा फिल्म है। अपने छत्तीसगढ़ के एक नया ट्विस्ट है। अब दर्शक मन ला कतना पसंद आथे, तो दर्शक मन जानही। कैसे, बताओ भैया? ठीक है भैया पिक्चर। आप मन बता दीजिए। अच्छा है। कैसे टाइप के है फिल्म? ठीक है। बताओ सर, कैसे लगिस हे, बताओ। बढ़िया लगिस हे, मत किस फिल्म? अच्छा लगिस। कैसे टाइप के पिक्चर है? बहुत अच्छा है। और का दूसरा पार्ट भी बहुत अच्छा लगी लगा। जी, पार्ट 2 वाला। देख सकत हव, फिल्म देख के निकलत हे। कैसे दीदी, वो बताओ दाई, वो कैसे पिक्चर देख के निकलत हव? ओ तेरी। कैसे लगिस, बताओ? बहुत अच्छा लगिस हे, पारिवारिक पिक्चर है। जी, कहाँ ला रहे पिक्चर देखे? हम श्रीनगर खमतराई। जी, अच्छा, आप मन बताओ, आप मन बताओ, आप मन दीदी कैसे लगे? बहुत अच्छा। गाना वाना कैसे लगे? बढ़िया है। बढ़िया है। कहाँ से आ रहे हो? यही गुढ़ियारी से। यहीं से। आपको का कुछ कहना चाहिए, अभी तक नहीं देखे पिक्चर? आके देखे, बहुत अच्छा है। हाँ। तो इस तरीका से माहौल बन चुके हैं, देख सकते हैं। बहुत ज्यादा प्यार मिला था, आशीर्वाद मिला था, क्या बोलना चाह रहे हैं? आशीर्वाद मिलते एकदम। बहुत अच्छा लगा मेरे को यहाँ पे काम करके। हाँ, और सभी हमारे ऊपर प्यार बना के रखना, आना सब कोई। अच्छा अच्छा फिल्म तो आप लोग देख चुके हैं, कैसा लगा आप लोगों को बताइएगा भर भर के सबको। Thank you, thank you, thank you so much. हाँ भैया, बहुत बड़े अच्छा आप मन के रोल हवय, आप मन के भी पत्नी सामने हम खड़े हैं। आप देख लियो, आप बताओ कैसी है पिक्चर? बहुत अच्छी है। आप बहुत आशीर्वाद मिल रहा है लोगों का, प्यार भी मिल रहा है, क्या नहीं, बहुत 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 धन्यवाद। आप सब आके पिक्चर लग गई हमारी, देखिए और आप बताइए पिक्चर कैसी है करके। बहुत अच्छी। एल्सा मैम, आप मन हाथ में का रखे तो खिलाने के लिए? ये खिलाने के लिए नहीं है जी, ये इनविटेशन है। फिल्म में, फिल्म में। अच्छा, हाँ, ओकर खाना रहिस हे बस। बहुत दुलार के होय वो, पोस्टर भी दिख सकत हो आप। तो बढ़िया, वो तो अभी नांदगांव में सुपरस्टार बन चुके हैं। का रखे रहे? ओकर खाना। तो एक मुट्ठा में आ जाथे खाना। हाँ। बिल्कुल। तो तोला खाना है? अरे यार, भगवान श्री राम जब एक बीजा में पेट भर तो ऐसा में बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सवाल आपसे, आप मन पहली दूसरे डायरेक्टर के उंगली में नाचत रहो, ठीक है ना? और अभी ये फिल्म में अपन एक्टर मन नचाए, अनुभव कैसे रहिस आप मन डायरेक्शन के? नहीं, नहीं, मैं बिल्कुल नहीं नचाए हूँ मोर एक्टर मन ला। मोला काफी वन टेक आर्टिस्ट मिले, तो सबसे पहली बात तो मोर बेनिफिट रहिस हे। और अतका सुंदर काम करे मन, वन टेक आर्टिस्ट है, इतना सुंदर फिल्म बने है। She is a very perfectionist director. जब तक उनका मतलब पसंदीदा ना हो तब तक लेती रहती है। जी, प्रोड्यूसर साहब के फिल्म 2 रिलीज हो गया, पार्ट 2 कब आए, बताओ सर। पार्ट 2 जल्दी आने वाला है, पक्का आने वाला है पार्ट 2। आप मन ऐसे पार्ट 1 ला मया दुलार दो तो पार्ट 2 बहुत जल्दी मिलही आप मन ला। डायरेक्शन काफी सिखात रहे, कैसे लगत रही डायरेक्शन में, कतेक मेहनत लगत रही सर? आप ला पसंद आया ना? हाँ। छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन ला कहता हूँ, आवा, पूरा पारिवारिक पिक्चर है, कॉमेडी पिक्चर है। का है कि जीवन में टेंशन देना बहुत आसान है और मनखे मन ला हंसाना बहुत मुश्किल काम है। और हमन कोशिश करे हैं एल्सा जी के डायरेक्शन में काम करके कि मनखे मन आए और हंस के जाए, पूरा परिवार से देखो पिक्चर। देखा तो ओ तेरी ला, एक और देखा ओ तेरी ला, है ना? ओ तेरी ला। पूछो कौन सी पिक्चर है? ओ कौन सी पिक्चर है? कौन सी पिक्चर है? ओ तेरी। Thank you, thank you. तो एल्सा मैम यहाँ तारीफ